सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो पिछला वीडियो में देखे रहव कि मैं हा अपन घर गे रहे हव कथा म, ओखर बाद फिर मैं हा दूसरा दिन शाम को वापस आए हव। और शाम को जब वापस आए हव तो फिर हमन बिलासपुर ही जाने वाला रहे हन, लेकिन जीतू जी ल कुछ काम रहिस हे यहाँ, तो हमन हा अभी रुके हन थोड़ा से। अउ आमा के चटनी देखे हव तो फिर मोला बोरे खाए के मन लग गिस हेवय, तो फिर मैं हा बोरे हव भात ला, ओकर बाद फिर खात हव। आओ जी, आओ जी, मेरे साथ बासी खाओ जी। ये देखो, बोरे, बोरे, बासी नो हे। तुरंत के बोरे ला बोरे कहिथे, अउ रात के बोर के रखे रहिथे, अउ बिहनिया खाथे ना, खट्टा खट्टा टाइप के, ओहर होथे बासी। मजा आथे संगवारी हो। अभी 4:49 हो हे, अउ सुने हो कि आमा के चटनी पीसे हन कहिके कहिस ना, तो भात भी बचे का कहिके पूछे हव कहिस ना, तो मोर बोरे खाए के मन लगत कहिके फिर मैं हा बोरे खावत हूँ। तो संगवारी हो, हमन ह रुक गे रहे हन रात को। जीतू जी बोलिस कि नहीं, सुबह जाबो, अभी मोर काम हे, ऐसा करके। तो हमन रुक गे रहे हन रात, और अब हमन ला किसी भी हालत म अभी जाना ही हे। आज हरे सोमवार, और सोमवार हे तो आज मोर उपास हे, और ये वाले उपास ह जिहाँ रहिबे वहीं ही रहे जाथे। तो अभी जल्दी जल्दी करत हन हमन। मैं हा नहा वहा लिए हव, जीतू जी भी नहा लिए हे यही, और फिर ओखर बर मैं हा टिफिन पैक करने वाला हव। तो अभी थोड़ा सा रुके, नहीं तो अबले हमन चल दिए रहिते ना। मेरे चिंटू बाबू के साथ में बैठे मस्ती करत हे, और नानू हर नाश्ता बनात हे। का बनात, चला दिखाहूँ आप मन ला। और ओखर साथ में चाहिए हमन ला टमाटर के फतका, तो साथ ही साथ मैं भी करूँ तो होही जल्दी। तो एक साइड मैं हा टमाटर के फतका बनात हव और एक साइड नानू हर चौसेला बनात हे। तो जीतू जी टिफिन भी ले जाही और घर जाबो तो वैसे भी हमन हा लेट हो ही चुके हन, तो मैं कुछ बना नहीं पाहूँ। ओखर वजह से फिर अब यहीं टिफिन वगैरह के तैयारी कर देथव, ओखर बाद फिर हमन हा निकलबो। तो फिर मैं जाहूँ ताहले अपन पूजा के तैयारी करहूँ, और अपन ऑफिस जाए के तैयारी करही घर जाए के बाद। तो मैं अभी बनात हव फतका और एती बर, मतलब दोनों ही बनत हे, फतका भी बनत हे और पूड़ी, दोनों ही बनत हे एक साथ। बहुत ही बढ़िया नाश्ता, एकदम टेस्टी सा, मज़ा आ जाथे खाए में। लेकिन अभी मैं स्वाद नहीं लगा सकूँ, है ना, अभी मैं सिर्फ बनात हव। जब उपास रहिबे त खुद मन बंधा जाथे, भगवान ह ओतका कन सत्य दे देथे, है ना, सत रहिथे मन म। तो फिर ए मेरा बन चुके हे, तो जीतू जी ला मैं पहली दे दूहूँ खाए बर, ओखर बाद फिर ओखर टिफिन पैक करहूँ। तो एती बर बन चुके रहिस फतका, बस तब भी से थोड़ा से और अपन पकत हे, और तब तक मैं निकाल देथव, खाही, जल्दी से रेडी होही। ओखर बाद फिर हमन ह निकले हन बिलासपुर जाए बर, और बिलासपुर पहुँचे के बाद म हमन ह सबसे पहली तो रास्ता म तो फूल वगैरह बिकत रहिथे, तो फिर वहीं पास से हमन फूल और फल, जेन कुछ भी सब खरीदना रहिथे, दूध, दही, सब कुछ तो खरीदे हन। ओकर बाद फिर घर आए हन। घर आए के बाद म मैं पूजा के थाली निकाले हव, जेला हमन नया खरीद के लाए रहे हन। आप मन देखे रहे हो कुछ समय पहली के, 2-4 दिन पहली के व्लॉग म डले हुए हे, मैं बर्तन खरीदे गे रहे हव त वो वाले म। तो अभी मैं निकाले हव वही वाले बर्तन ला, मतलब थाली ला, आरती के ही थाली बनाए बर मैं लेके आया हूँ। तो फिर एती बर मस्त जे नाग फूल रहिथे ना, ओखर माला बनाए रहिसे, एकदम सुंदर दिखत रहिसे, तो ओहू लिए हव मैं ह। और फिर जितना कुछ फूल वगैरह रहिथे, मतलब बोलबे ना पशुपति व्रत बर देबे अइसे करके, तो सब कुछ देथे। और अभी समी पत्ता नहीं देथे, समी पत्ता अच्छा होथे कहिथे, लेकिन अभी मिलत नहीं है। फूल बेचथे तेखर मेर मैं पूछ डरे हूँ, अभी नहीं मिलत हे वैसे कहिके बोलथे। तो कोई बात नहीं, जेन कुछ भी है सब काफ़ी है, है ना। और ये मेरा मैं हा मौली धागा निकालत हव शंकर भगवान और नंदी महाराज बर। एला वस्त्र के रूप म चढ़ाए जाथे और ओमा मैं ह ना इत्र डाल दूहूँ, इत्र लगाए जाथे। तो जैसे कपड़ा म हमन परफ्यूम लगा के पहिनथन ना, वही टाइप के। तो एला ना वस्त्र के रूप म माने जाथे। और जितना कुछ पूजा के सामान रहिथे, आप मन ला पता ही होही, है ना। तो का बोलथे, जनेऊ, मौली धागा हे तेन, और एमन सब, तेल, लौंग, इलायची, और वो का बोलथे ओला, जेन म गहूँ के ओ रहिथे नहीं, जौ, जवा, जौ का बोलथे, ओ रहिथे, और फल, पंचामृत सब कुछ रहिथे। ऐसे चिंटू, ऐसे देखो ना। इधर, उधर, उधर रे। चाय। ऐसे बना। तो अभी दूसरा सुबह हो चुके हवय और मैं ह उठे हूँ तो जीतू जी मोला चाय बना के देइस हे, तो मैं चाय पियत हूँ और फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद म, जब चिंटू करत रहिस बदमाशी। तो शुरू में तो थोड़ा सा गुस्सा आइस हे कि पूरा दीवार ला खराब करत हे अइसे करके, लेकिन फिर मैं देखे एकर कुछ कुछ कलाकृति बनत रहिस हे एती बर, तो फिर ना मोर मन नहीं करिस चिल्लाए के। मैं अच्छा भी लगिस हे, मतलब एखर बर ना यही वजह से मैं ड्राइंग बुक भी लिए हूँ। तो अभी एखर पास नहीं है ना ड्राइंग बुक, शायद घर में छूटे हे या फिर कुछ, तो मैं सोचत हूँ एखर बर दूसरा लूँ। और फिर भी दीवार ला तो खराब करहीच, लइका मन के आदत रहिथे दीवार ला अइसना खराब करे के। लेकिन ना देखो का का बनाए हे तेन ला, है ना। तो अभी अइसने धीरे धीरे एमन ही सीखही, अगर मैं चिल्ला दूँ तो फिर एखर जेन कला छुपे हुए हे तेन ह उभरही नहीं, तो मैं नहीं बोलत हूँ कुछ। तो आज के वीडियो बस यहीं तक रहिस हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।